ओलगदन होरमारिन। मेंदरी? ठीक रई? कमेंट नना जरा सा। एकासे लग्गा लगी रई निमा गे। लगे अन्ती इन्ना नाम जरा पुना टीप गही कत्था टूड़नोत, बचना टूड़नोत। इन्ना ता टीप रई लोला झरिया, टूड़ुस मुंजरका दौले कुजूर। ई टीप जे रई ईद बीए गही सिलेबस नू रई, अरा बीए नू इदी गही मेन्ता बरई। इदी करने ई चड्डे दिम बीए गही सिलेबस होअदर इसन बचता लक्कादन। मुंजरका दौले कुजूरस लोहरदगा तरुआ बसर रहचस। अरा ईस गही जीवनी एंग्है वीडियो नू चिचका रई, कमचका रई, अइय्या ती काला दरा एरा ओंगदर। लगे अन्ती। इय्या नू कत्था नू दौले कुजूरस हुरमी टीप जे मनी, अइय्या नू चोन्हा तिंदका मनी, अरा ईस एका बारे हूँ कत्था नन्दस, त तंग्है जुड़ी गही पत्त नू दिम कत्था नंजका रअदस। ईस गही हनी टीप नू जुड़ी गही ख़क्खरना, मल ख़क्खरना, अन्ने लेखा दिम बग्गे कत्था नंजका रई। तो इन्ना ता टीप नू ना कत्था ननोम, आस बअदस, जिया एंग्है मीख़िया निंगन मुन्दा ओय हूँ मल बाचकी। चींख़िया अरा तुन्दिया ख़ंजलख़ोन मुन्दा नीन नींदी अम्मन अख़चकी। एका ख़ज्ज ती कमरकी रअदी नीन। टूड़ुस एका बारी तंग्है जुड़िन चोन्हा नन्दस। अरा चोन्हा ती चोन्हा नन्दस एका बारी, आ बारी आस गे लग्गी कि जुड़ी हूँ एंगन अन्ने लेखा दिम चोन्हा ननो। एन्ने लेखा ईस घोखदस। एन्ने हूँ मनवा आलर गे रई, होरमर गे मनी कि एम नेकिन चोन्हा ननोम, आर हूँ एमन अन्ने लेखा दिम चोन्हा ननोर। ई असरा होरमर उइनर। एकासे हूँ नेके संगे दौ ती कत्था नने होले, आर हूँ दौ ती कत्था ननोर होले दौ लग्गी, मखले कोड़े मल लग्गी, जिया कोड़े मल मनी। अन्नेम रई टूड़ुस हूँ तंग्है जुड़िन एकासे चोन्हा नना लक्कादस, आस हूँ बेद्दा लग्गी कि एंगन अन्ने लेखा चोन्हा ननोस। पहें अन्ने लेखा आस गही मल एथरा लक्की रई। ख़ने इदी आस बअदस, जिया एंग्है मीख़िया निंगन मुन्दा ओय हूँ मल बाचकी। मने आस मेख़ा लक्का, मने मेख़ना गही पत्त गही कत्था ईद रई कि आस चोन्हा नना लक्का, चोन्हा कत्था बआ लक्कादस। पहें आद एन्दरा हूँ मल बअदस, दूर कला नीन एकसन रअदय। तो आद जरा सा अइंठारा लक्की रई, बना मला अइंठारा लक्की रई। अन्ने लेखा दिम इदी गही हूँ मंजा केरकी रई। तो ई जे एन्ने लेखा जो आस बअदस कम से कम जो हाँ एकासे रअदय, एकासे एन्ने टावर काला रई, हो सके निमा गे डिस्टर्बेंस मनो होते, ठीक रई। बिना कुन काली बरी एरके तेंके उठे, एन्दरा डिस्टर्ब मनो होले। लेकिन नीम कमेंट मल नना लक्कादर, ने अंड़सकादर, मल अंड़सकादर पता मल लग्गा लक्की रई। जरा सा कमेंट नना, ने ने रअदर। ठीक रई। हाँ, तो आस बआ लक्कादस, तो इदिन बाचस के भाई, नीन एकासे रअदी, एन कोड़े चोन्हा नन्दन, निंगन कत्था बातन टोकदन गुट्ठी, नीन जरा सा हूँ बिड़दा दरा किरतादी मला नीन, नीन एन्दरा कत्था मना लक्कादी। ख़ने एन्ने नन्ना ती अरविंद बारवा, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग। दौ पैरी, ठीक रई। अच्छा लगे कसु नन्दन। लुकस टोप्पो, दौ पैरी, हाँ, दौ पैरी। एन्ने लेखा कमेंट उठी नन्ते रआ, दौ लग्गी जरा सा। अख़तारी के हाँ, ने ने रअनर, मल रअनर। ठीक रई। ख़ने आस बअदस कि एन्ने नन्ना ती आस केरा हनी जो चोन्हा नना निके नू हूँ तो बअनर उठे, तो नीन एन्दरा हूँ मल बअदी। नीन एन्दरा, एन निंगा फहम निंगा ठगा लक्कादन, नीन एरा। इजना दिंगा से चेहरा ने जो खंजल ख़ोत नींदो कालो। मुनका ख़लख़ो दौ पैरी से, दौ पैरी। तो एन्ने लेखा दिम इदी संग, इस संग मना लक्की रई, आस अंड़सस केरस अदी अगुवारन, इज्जकारदस, एरा लक्कस, एरते एरते दिम आस खंजल ख़ो निंदा केरकी रई, ख़ने आस बअदस, चींख़ा हूँ लक्कादस। चींख़िया अरा तुंदिया खंजल ख़ोन। ठीक है? मुन्दा नीन नीदी अम्म अक्की, एका ख़ज्ज ती कमरकी रअदी। आस अगुवारस का एदा लक्कादस के एरा, एन निंगा ती चोन्हा नना लक्कादन, निंगन ई बग्गे टोका लक्कादन, बआ लक्कादन, पहें नीन एन्दरा हूँ मल बअदी, नीन इठवारते एकदम टिड़वारते नीन काला लक्की रअदी नीन। इद एन्दरा नीन नना लक्की रई। नीन एरा, अन्नु हूँ बअदी, निंगा ती ए बग्गे चोन्हा नन्दर। एन्ने लेखा नन्नते आस ईर इज्जस केरस, चींख़ना लेखा हूँ मंजस केरस, चींख़ा हूँ लक्कादस। आस खंजल ख़ो उरखा हूँ लक्की, मने चुपचाप ले रअदस आस, पहें खंजल ख़ो टप, टप, टप चुरखा लक्की रई। अन्नु आद एन्दरा हूँ मल। देख, नीन रअदय, रअदय तो रअदय, एन दे ननो, कला एन मल अख़दन। अन्ने लेखा ई जुड़ी पेल्लो जे रई आद अन्ने लेखा नलख नना लक्की रई। ख़ने आस बअदस ईद एकासे आली हिके भैया। एन इदी, हनी, ई बग्गे चोन्हा कत्था बआ लक्कादन, इदी अगुवारका तेंगा हूँ लक्कादन कि निंगा ती ए बग्गे चोन्हा। अरा नीन एंगा चोन्हा नना ती एंग्है जिया एकदम पूरा पिदखा केरकी रई, एकदम पूरा एकदम नेदगा लक्की रई एंग्है जिया। अरा ईद एन्दरा हूँ मल बुझुरा लक्की रई एंगन। तो ईद आली हिके कि एन्दरा हिके? ख़ने आदिम बअदस कि नीन एका ख़ज्ज ती कमरकी रअदी, एका ख़ज्ज ती कमरकी रअदी, मने कि निंग्है नू जिया मल्ला, अन्ने लेखा मल लक्की रई कि नीन जरा सा हूँ निंगा कुछ फरके मल पड़ारा लक्की रई कि आलस एन्दरा नन्दस मल नन्दस, अन्ने लेखा इदिन कत्था मना लक्की रई कि आद जे रई एंग्है ख़न्न ती खंजल ख़ो उरखा लक्की रई, तो खंजल ख़ोन खंजल ख़ो मल अख़ादरा, आद इदिन अम्म बुझुरा लक्की रई, ईद अम्म मल्ला। ठीक रई? ते इदिन यानो कत्था बाचकी रई, अगुवारत नाम बअदस टुडुस तंग्है पत्त नू उन्दिम टिप्पा ख़ेंस उला निंगा गे लोला रई। हाड़ लेखा बअन बअदन औंगे का जुड़ी। बअदस उन्द टिप्पा ख़ेंस उला निंगा गे लोला रई। हाड़ लेखा बअन बअदन औंगे का जुड़ी। लोला निंग्है अरखी ती हूँ कोड़हे उंखती। मुन्दा नीन गा एंगन पुरुसिम, पुरुसिम बअदी। पुरु तो मिन्दी ईदी का ख़ज्ज तलदी नीन। आस बअदस निंग्है गुसन लोला ए बग्गे रई। नीन ए बग्गे एकासे नीन आली रअदी नीन। निंग्है गुसन एन्दरा हूँ लोला मल, निंग्है गुसन कोनो हन्नी मल्ला, मने कि निंग्है जे जिया नू जे रई, आद ख़ेंसो दिम मल्ला। अरे जिया नू जे रई, आद खंडना अइय्या निदी ख़ेंसो दे ख़ेंसो, के तइय्या ख़ेंसो मल्ला। तो बस ओनिम टिप्पा उला निंगा गे लोला रई, मने निंग्है नू बस इदे बग्गे लोला रई कि हाँ, आलर रअनर भर। ओन्द टिप्पा ख़ेंसो रई, कहाँ बाने पत्त मंजा केरा कि निंग्है जिया नू ख़ेंसो दिम मल्ला, निंग्है शरीर नू ख़ेंसो ओन टिप्पा भर रई। मने ओन टिप्पा मन्ना ती मंजा कि निंग्है शरीर नू जान भर रई बस। बस नीन आली भर तलदी नीन। अरा नीन मल अख़ा लक्की रअदी कि ने एन्दरा रअनर, मल रअनर, आलर गे भावना चोन्हा एबड़ा ती निंगा कोनो मतलब मल्ला। बस नीन एरा गे ले भर नीन आल रअदी। ख़ने आस बअदस हाड़ लेखा बअदन औंगे का जुड़ी। ख़ने आस बअदस कि एन जैसन जे हनी नना लक्कादन, एन चोन्हा नना लक्कादन निंगा गे। नीन जरा सा जुक्की गे नीन चोन्हा कत्था मल नना लक्की रअदी, पहें एन ई बग्गे कत्था नना लक्कादन। ख़ने नीन एंगा भेलू मल चिआ लक्की रअदी का? इदिन बआ लक्कादस इय्या नू। लोला निंग्है अरखी ती हूँ कोड़हेम उंखती। अरे निंग्है जो लोला रई, आद आलारिन अरखी लेखा उंखती ची। अरखी लेखा उंखताना गे पत्त मंजा केरा कि एका बारी आलर उंखनर कानर, आ बेड़ा नू आलर गे एन्दरा हूँ मल एथरी कि एन्दरा नन्ना चाहिए, मल नन्ना चाहिए, आर गे लेखा हाँ मंजा केरा, जिंदगी पार मंजा केरा, अक्कु ने एंगा गे एन्दरा एम की हूँ जरूरत मल्ला। अन्ने लेखा उंखका आलर मना। तो अन्ने लेखा दिम उंखता लक्की रई, अरखी ओन्ना ती एकासे उंखरी काली जिया, उंखी काली जिया। अन्ने लेखा दिम निंग्है चोन्हा ती रई, निंग्है चोन्हा एंगा ख़क्खरा की, चोन्हा बेद्दा गेले, एन्ने लेखा उंखका रअदन एन कि एंगन निंगन अम्बा दरा, निकिर हूँ एंगन मला एथरा लक्कनर। हैं जुड़ी, एन्ने लेखा नीन एकासे सुवारा लक्के रअदी कि निंगन अम्बा दरा निकिर हूँ एंगा मला एथरा लक्कनर। एंगा गे, निंगा गे चोन्हा दिम बिद्दी, अरा एन्दरा हूँ मला। मुदा नीन गा एंगन पुरुसिम बादी। माने पुरुसिम बादी। पुरुसिम बादी मतलब मंजा केरा इसन कि नीन एंगा पुरु बुझरा लक्की दी, एन पगलारकन केरकादन का निंग्है नू। पुरु मतलब पगलाना, निंग्है चोन्हा नू एन निस्वारका रअदन। ख़ने एंगा एन्दरा हूँ मला एथरा लक्की रई, एंगा गे लग्गा लक्की रई कि बस नीन, एन निंगन चोन्हा ननोन, अरा नीन हूँ एंगन चोन्हा नने। एकासे एन कत्था ननोन, अन्ने लेखा नीन हूँ कत्था नने। नीन, एन एकाम हूँ कत्था बआ लक्कादन, अन्ने लेखा नीन कत्था एंगा मेने। एन एका कत्था बओन अदिन नीन मेने, द रिझरे, एन्ने लेखा एन कत्था, एन्ने लेखा घोख उइया लक्कादन। पहें नीन एंग्है कत्था मल मेना लक्के दे। तो एन्ने लेखा निंग्है चोन्हा नू एन हुरमी नलख नना लक्कादन, एन्दरा हूँ एन मल नना लक्कादन, बस नीनिंग एथरा लक्के दे। आ निंग्है ख़ोख़ा दिम एन ख़ोख़वारका रअदन एन। अरा नीन एंगन एन्दरा बुझरा लक्के दी, हैं? एन निंगा चोन्हा नन्दर अरा नीन एंगन बुझरदी एन्दरा, पुरु बुझरा लक्के दी, हैं? एन पगलारकन केरकादन एन, एन पगलारकन दीवाना रअदन एन। दीवाना अरा पागल नू एन्दरा अंतर है। एन निंग्है ख़ोख़ा वारका रअदन एन, निंग्है चोन्हा नू रअदन एन, एन निंग्है चोन्हा नू उंखका रअदन एन। एन्ने लेखा नीन मा बुझरा कि एन पगलारकन केरकादन। तो अदिन ईस बअदस, मिन्दी इदी का ख़ज्ज तलदी नीन। ये कत्था बआ लक्कादन, एन्दरा एंके बआ लक्कादन, नीन अख़ा लक्के दी, बुझरा लक्के रअदी, कि एन एन्दरा बआ लक्कादन एन, एन निंगन ए बग्गे चोन्हा नन्दन एन, कि नीन बस एन्ने ख़ज्ज भर रअदी नीन। ख़ज्ज की कमचा चिच्चर ओन्टा मूर्ति अन्ने लेखा दी नीन रअदी, कि नीन आली तलदी। अरे आली रअदी निंग्हा नू हूँ अम्म रई, निंग्हा नू हूँ ख़ेंसो रई। अरा निंगा गे हूँ आलर लेखा दी निंग्हा नू हूँ जिया मन्ना चाहिए। एन्ने लेखा कत्था ईस टूड़ुस बआ लक्कादस। नीन एंग्है कत्थन मल बुझरा लक्के दी। नीन एंग्है जे बआ लक्कादन, एन निंगन ए बग्गे चोन्हा नना लक्कादन, मल अख़ा लक्के रअदी। निंग्है चोन्हा ई बग्गे नन्दन कि निकिर हूँ आ बग्गे चोन्हा मल ननोर, निंग्है चोन्हा ती एन निस्वारकन केरका रअदन एन। ई कत्था अय्या नू बआ लक्कादस। टूड़ुस तंग्है जुड़िन जे चोन्हा नन्दस, अन्ने लेखा आस गे चोन्हा मल ख़क्खरा लक्की रई। आ जे इदी गे जुड़ी रई, अदी गे कोनो वैल्यू मल चिआ लक्की रई, कोनो महबा मल चिआ लक्की रई कि नीन एन्दरा रअदय, अरे रअदय, रअदय, एन्दरा रई। अल्ला एकासे नी चोन्हा ननी आलारिन तर रीत रई। बक। हने टूड़ुस इसन अगुवा बअदस अक्कुन। उज्जना गही पादा लोला दिम तली, पटबोय, परदोय होले दौ लेकन पुइंदी। अरा होल्लो जिया सालना गही ख़ज्जन ची। मुदा नीन गा चड़अम की हेबड़म बिद्दी। मने नून एन्देर अकआदी नीन। बआ लक्कादस मने नून एन्देर अकआदी नीन। ईस बअदस। सॉरी, अकआदी मला। अक्कीदी। अच्छा लगे, जय ब्री। तो ईस बअदस अय्या नू कि उज्जना गही पादा, आस बअदस के आलर जे इसन उज्जनर, माने आलर जे राजी नू बरचका रअनर, नलख नना लक्कनर, धीरे धीरे परदा लक्कनर, कोहाँ परदा, एरा निकिर हूँ रई। चाहे दुख मना, चाहे सुख मना, चाहे उल्ला मना, चाहे माखा मना, इन्द्रिंग की मना, आलर परदनर। पद्मा सन्नी ती ख़द्द ती हनी जोख मनो, जोख ती पचगी मनो, पचगी मनो। पहें उज्जना नू रिझ रंग अरा कोड़े एका बारी लग्गी आलर गे। एका बारी आलर गे जिया साली। आलर गे जिया एका बारी साली, एका बारी चोन्हा मनी। ख़द्द बेड़ा नू आयो ती, जोख बेड़ा नू जुड़ी ती, हैं? पचगी बेड़ा मनते मनते एड़पा पल्ली ती। ई चोन्हा मनी ख़ने दी आलर गे उज्जना उज्जा तुक्की। अरा आलर गे लग्गी का अक्कुन निकिर हूँ मल्लर एंग्है। एन मला उज्जन, एंगन निकी चोन्हा मला नक्कन। निकिर एंगा बेद्दा हूँ मल लक्कन, ते निसन एन्देर नना लक्कन, बस ओनोन मोख़ोन अरो एन्ने लेखा रओन। तो अन्ने लेखा आलर फिर रआ मल बेद्दनर। दूर मंजा केरा अक्कुन एंगा गे। एन ई जिंदगिन मुंजा चिआ लक्कदन। जब निकिर एंग्है रअनर दिम मला ते एन एन्देर गे निकिर गे रआ कालोन एन। तो एन्ने लेखा दिम कत्था ईस बआ लक्कदस टूड़ुस कि उज्जना गही पादा लोला तली। ई बअदस कि उज्जनर आलर, तो पादा रओ ख़ने दिम मन इजी। तो अन्ने लेखा दिम ई ख़ेख़ेल नू पादा कोरचकी रई होले दिम मन उज्जी। तो बअदस कि जब हनी पादा दिम मल रओ तो मन एकासे उज्जो। तो आदिन बअदस कि अगर लोला दिम मला रओ होले आलर एकासे उज्जोर। तो आलर गे तो कोई वैल्यू मल्ला। तो फिर आलर एन्देर ननोर। ये बग्गे एन्देर धन दौलत रुपया कौड़ी एन्दरा हूँ कमचका रई, निकी चोन्हा दिम मल ख़क्खरो होले एन्दरा। अरे चोन्हा होआ गेले तो आलर धन खुर्जी जे रई आदिन मुंजना चिअना। अच्छा, लेकिन खुश बारा निंग्है असन रआ बस। जेन्दरा अत्तना रई, गिफ्ट होना रई, जिन नन्ना रई, नीन होआ काला, लेकिन नीन एंग्है दिम मना काला। तो लोला गे लिए दी आलर नना। तो मतलब कि लोला गे बग्गे महबा रई, धन खुर्जी गे महबा मल्ला बग्गे। पटओय परदोय होले दौ लेकन पुइंदी। आस बआ लक्कदस पादा हनी मन गे पादा नू एकासे पटवानर होठी होले मन परदी। अन्ने लेखा दे रई कि ई जिनगी नू चोन्हा ख़क्खरो होले ई जिनगी परदो। हालांकि परदी कल इसन एन्देर बआ लक्कदस अक्कुन कि चोन्हा निंग्है ख़क्खरो, तो पटवाना गे नलख एन्दरा रई, पटवाना गे नलख रई चोन्हा। तो इसन जे टूड़ुस रअदस, आस तंग जुड़ी गे चोन्हा बेद्दा लक्कदस कि जुड़ी नीन एंगा गे निंग्है चोन्हा चिआ, निंग्है चोन्हा ख़क्खरो होले दे एंग्है जिया सालो अरा एंग्है जो परदना मना ओंगो। ख़ने आस इसन तंग्है यानी जुड़ी ती यानी चोन्हा नेदस आस। अरा होल्लो जिया सालना गही ख़ज्जन ची। बआ लक्कदस, इदिन बआ लक्कदस कि जब एका बारी हनी चोन्हा ख़क्खरा हेलरो, होले ढेर उल्ला गूटी तक नू एन उज्जोन। ठीक रई? सालना गही ख़ज्ज ची। तो आस बअदस कि जब हुरमी ठी मनो तबे मला ख़ज्ज उठी रओ, पादा इज्जका रओ, धरचका रओ, मन परदा ओंगो। आस इदी प्रतीकात्मक लेखा कत्था बआ लक्कदस। मुदा नीन गा चअम के हेबड़ा बेद्दीदी। आस बअदस कि नीन जे रअदी नीन एन्ने लेखा मना लक्कदी कि नीन उज्जता गे, नीन लोला गे, लोला नीन चिआ बेद्दीदी, नीन एन्ने लेखा हूँ मला। नीन एन्ने लेखा नना बेद्दीदी कि मन्न नीन चढ़ादर हेबड़ा चिआ, ना रओ मन्न, मन्ने दिम मल रओ होले एंगा पटवा गे मला लग्गो, ना ख़ज्ज एंगा चिआ गे लग्गो एंगा गे। तो आदिन बअदस कि नीन तो मन्नन चढ़ा बेद्दीदी नीन, मुदा नीन गा चढ़ार की हेबड़म बेद्दीदी। तो नीन तो चाहदी दिम मला कि चोन्हा मनो या चोन्हा रओ, आ नीन सीधे नीन चोन्हन मुंजाम बेद्दीदी। सीधे जेन्ने बअनर ठी ब्रेकअप, ब्रेकअप, ब्रेकअप। अन्ने लेखा दी नीन निंगा लग्गी कि ई चोन्हा एन्देर मुंजना चिअना रई, इबड़ा से आलतू फालतू कत्था नलख रई, नीन एकसन उज्जा, नीन अपना एन उज्जोन। अन्ने लेखा दी। ई चोन्हा फोनन अम्बा चिआ नीन, चोन्हा एन्दरा मला। मुने नीन गा एन्देर आदी नीन, अक्की नीन। आस बअदस कि नीन एन्दरा अख़ा लक्की रअदी। नीन एन्दरा अख़ा लक्की रअदी। नीन तो एन्दरा हूँ मला नीन नना लक्की रअदी। नीन एन्दरा अख़चकी रअदी, नीन एन्दरा बुझुरआ लक्की रअदी। कि एन्दरा रई मला रई, आलर गही जिया नू एन्दरा रई मला रई, नीन एन्दरा अख़ा लक्की रअदी। निंगा लग्गा लक्की रई कि जिनगी नू चोन्हा तो आलतू फालतू रई, आलर गे मल्ला। चोन्हा रओ, चोन्हा मन्ना ती दिम आलर पूर लेखा मन्नर कानर उठी, पूर का कुद्दनर उठी। तो एन्ने लेखा मल्ला। तो एन्ने लेखा दिम कत्था इसन टूड़ुस बआ बेद्दस। मुंजा बड़ा नू, नीन एंग्है लोला गही झरिया तलदी, एन एंग्है धारे ओन्टे रागे ओथरकन रअदन। खरा तीनना मन्नन नेकआ उन्दुल एंग्है डंडी। एम्बा सरा पाड़ा हेलरोय नीन होखरा रेज्जती। रेरियारोन ना अन्ती नीन। आस टूड़ुस बअदस, नीन एंग्है लोला गही झरिया तलदी। आस बअदस हनी टूड़ुस कि नीन जे रअदी झरिया नू एकस अम्म रई ढेर बग्गे, अन्ने लेखा दी नीन जे रअदी ई झरिया जे रई इया नू अम्म मला, इया नू लोला दी लोला नंजकी रई। तो झरिया ती अम्म एकस बरई काली, आ अम्म ती दी आलर गुट्ठी, अरा वनस्पति गुट्ठी, आलो गुट्ठी, होरमर उज्जनर, उज्जनर गुट्ठी, मन मास उर्मी उज्जी अदी ती दी। झरिया दी मल रओ होले एकासे उज्जोर गुट्ठी। तो अन्ने लेखा दी आलर गे उज्जा गे, जे एंगा उज्जा गे जे सहाड़ा रई, एंगा उज्जा गे जे सहाड़ा करकी रई, आद निंग्है लोला दिम तली। निंग्है लोला दिम मल रओ ते एन एकासे उज्जोन एन। निंग्है लोला मला हकरो एन उज्जा पोल्लोन। आद बआ लगदस के निंग्है लोला मला हकरो होले आस खेना लेखा मनोस कालोस। एन एंग्है धारे ओन्टेरा गे ओथरका रअदन। आस बअदस कि एंग्है जे उज्जना बिज्जना गे नलख रई, इदी ओन्टे कोना बस नलख रई, ओथरका रअदन एन, खरा तीरना मन्नन नेकान उन्दुल एंग्है डंडी। आस बआ लगदस के एरा जे एंग्है नलख जे रई नन्ना गे, ईद निंग्है चोन्हा ती दिम मना लक्की रई, निंग्है चोन्हा ती दिम हकरो होले एन हुरमी नलख दव ती नना हेलरोन अरा एक कत्था ननोन। अरा निंग्है खरा निंग्है जे कत्था गुट्ठी हकरो गुट्ठी, निंग्है चोन्हा हकरो, होले एन तीनना कत्था, तीनना कत्था मतलब कि काम एन ई कत्था बुझरा दरा निकिरिन हूँ, मने असन आस डंडी जे पाड़ो, डंडी उरखो, निंग्है चोन्हा हकरो होले तीनना डंडी एंग्है ती उरखा ओंगो। अरा ई तीनना डंडी जे उरखो तो होरमारिन एम्बा सारो, मने होरमर गे कोड़े लग्गो, तो होरमर इया नू रिझ ती रिझरोर, अरा रिरियारोर गुट्ठी। तो आस बआ लगदस कि तेन्ने लेखा मला कि नीन निंग्है कत्था नना लगदस, नीन निंग्है चोन्हा, नीन नना निंग्है चोन्हा हकरो, होले एंग्है जिया सालो, अरा एन रिझ ती एन डंडी पाड़ा ओंगोन एन, अरा उज्जोन बिज्जा ओंगोन एन। इदिन बअदन मुंजा लगदन, एकासे लग्गिया, तेंगके, अगर निमा गे लग्गी एकसन गलती मंजकी होले एंगन क्षमा ननके, पहें तेंगके एंगन के एकसन गलती मंजा, होले अदिन कोड़े ती नना ओंगोन एन। ठीक रई? ई लोला झरिया नू हनी जो टी हनी मेन्ता जे मना ओंगी, इदिगे मेन्ता के प्रैक्टिस बरना वीडियो नू अइय्या नू नन्तोन। इदिन बग्गे लगे अन्ती। हाँ, ओन्टा कत्था और रई, इन्ना, मने, इन्ना माखा ती लेके शनिवार उल्ला गूटी गे ननी लाइव क्लास होआ पोल्लोन एन, एन्देर कि ओन गुसन काला लक्कादन एन, होले असन लाइव क्लास होआ पोल्लोन। ई मझी नू एन बेड़ा हकरो होले वीडियो कमादरा एन, वीडियो हनी अपलोड ननोन चिओन एन। ठीक रई। ई मझी नू एदने बेड़ा हकरा होले वीडियो अपलोड नना ओंगोन। पहें अक्कुन जोक उल्ला एन, अक्कुन लाइव क्लास होआ पोल्लोन, जरा से डहरे नू उठेरोन काना रई। तो अइय्या नू इदिगे एंगन क्षमा ननके एंगे। लेकिन अन्ती धप्पी तके बस एन्दरा गलती मनो होले। लेकिन अन्ती मुंजा लक्कादन एन। एकासे मनो नोटिफिकेशन चिओन अइय्या नू एरते रअके एन।